आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें राज्यें अग्गें आह्वान कीता ऐ जे ओह् अमृतकाल दौरान भारत गी विज्ञान ते प्रौद्योगिकी दा कुल संसारी सतह दा इक केंद्र बनाने लेई किट्ठे रलियै कम्म करन। उत्तरी कश्मीर दे बारामूला जिले च सुरक्षा बलें लश्करे तैयबा आतंकी संगठन लेई कम्म करने आह्ले च'ऊं जनें गी गिरफ्तार करियै उंदे कब्जे शा थेहार, गोला बरूद ते विस्फोटक बरामद कीते न। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कैपेक्स बजट तैह्त केंद्र आसेआ प्रायोजित पशु, भिड्ड ते मच्छी पालन सरबंधी स्कीमें दी अमलावरी ते प्रगति दा जायजा लैता। उ'नें बजट प्रावधानें तैह्त मित्थे गेदे नशानें गी हासल करने ते संसाधनें वसीलें दा सलीके सिर पूरा-पूरा इस्तेमाल करने पर बी जोर भरेआ। ते जम्मू प्रांत दे सभनें जिलें 15 सितंबर गी शुरू होआ'रदी वोटर लिस्टें दी नजरसानी दे कम्मा लेई त्यार न। सब्भै जिला चुनां अफसर राश्ट्री ते क्षेत्री सियासी पार्टियें दे प्रतिनिधियें कन्नै मलाटियां ला करदे न। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अमृतकाल आह्ले इस समें च भारत गी कुल संसारी सतह पर शोध ते नमियें काढें दा इक प्रमुख केंद्र बनाने लेई हर कुसै गी केई मोर्चें पर रलियै कम्म करना होग। उ'नें देशवासियें गी गुजारिश कीती जे ओह् पूरे जोश कन्नै साइंसदानें दियें उपलब्धियें दा जश्न मनान। केंद्र ते राज्यें दे विज्ञान सम्मेलन गी अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदी सरकार विज्ञान पर आधारित विकास दे नजरिये कन्नै कम्म करा'रदी ऐ ते 2014 थमां विज्ञान ते टैक्नोलाजी दे खेतर च रास पूंजी च बी खरा मता बाद्दा दिक्खने गी लब्भा ऐ। मोदी होरें आखेआ जे अज्ज नमां भारत जय जवान, जय किसान, जय विज्ञान ते जय अनुसंधान दे मंत्र गी लेइयै अगड़े बधा करदा ऐ। उ'नें गलाया जे लोकें दियें समस्याएं दे नबेड़े लेई विज्ञान ते प्रौद्योगिकी सरबंधी अनुसंधानें गी मकामी सतह पर लेई जाने दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे मुल्ख जिसलै अपने साइंसदानें दियें उपलब्धियें दा जश्न मनांदा ऐ तां विज्ञान समाज ते संस्कृति दा हिस्सा बनी जंदा ऐ। इस मौके केंद्री विज्ञान ते प्रौद्योगिकी राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदी अगुवाई च सरकार ने विज्ञान ते प्रौद्योगिकी च निजी क्षेत्र दी भ्याली गी बढ़ावा देने लेई केई पैह्लकदमियां कीतियां न। इस सम्मेलन च राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे मंत्री, उद्योग प्रतिनिधि, गैर सरकारी संगठन, युवा वैज्ञानिक ते विद्यार्थी बी मौजूद हे। राजौरी जिले च जंदे रोज एहतियात दे तौरा पर लाई गेदी दफा 144 ते होर दूइयें पाबंदियें गी अज्ज हटाई लैने दे बाद उत्थें आम जनजीवन मामूल आह्ला लेखा बनी गेदा ऐ। द'ऊं समुदायें बश्कार इक जिमीं दे टुकड़े गी लेइयै बनी दी तनोतनी आह्ले म्हौल गी बिगड़ने कोला रोकने लेई जिला प्रशासन ने उत्थें दफा 144 नाफज कीती ही। कल उआं पूरी ध्याड़ी कुसै बी इलाके थमां कुसै माड़ी घटना दी कोई जानकारी हासल नेईं होई ते हालात पूरी चाल्ली काबू च दिक्खे गे ते इसी दिखदे होई सब्भै बंदशां हटाई लैतियां गेइयां न। उआं संवेदनशील इलाकें च पुलस ते नीम फौजी बल खरी मती गिनतरी च तैनात कीते गेदे हे। उत्तरी कश्मीर दे बारामूला जिले दे सोपोर इलाके च सुरक्षा बलें लश्करे तैयबा आतंकी संगठन लेई कम्म करने आह्ले चार ओवरग्राउंड वर्करें गी गिरफ्तार करियै गिरोह दा भंडाफोड़ करी दित्ता ऐ। पुलस सूत्रें मुजब, सोपोर दे गौसियाबाद चौक चिंकीपोरा च पुलस, फौज ते सीआरपीएफ दे सांझे नाके पर सुरक्षा बलें द'ऊं जनें दी शुबे आह्ली नकलो हरकत दिक्खने पर जिसलै उ'नेंगी रोकेआ तां उ'नें नस्सने दी कोशट कीती। सुरक्षा बलें बड़ी फुर्ती ते समझदारी दा इस्तेमाल करदे होई उ'नेंगी फगड़ी लैता ते उंदे कब्जे शा द'ऊं ग्रनेड बरामद कीते। शुरुआती जांच च उ'नें दस्सेआ जे ओह् आतंकी संगठन शा बाहर रेहियै बतौर ओवरग्राउंड वर्कर कम्म करदे न ते दाऽ लग्गने पर सुरक्षा बलें ते आम नागरिकें पर हमला करने दी तक्कै च हे। पुच्छगिच्छ दौरान उ'नें द'ऊं होर जनें दे नांऽ दस्से जेह्ड़े उंदे आंगर गै ओवरग्राउंड वर्कर दे तौरा पर कम्म करदे हे। सुरक्षा बलें उंदे आसेआ दित्ती गेदी सूह् दी बिनाह पर कार्रवाई करदे होई दौनें गी फगड़ी लैता। उंदे कब्जे शा इक चीनी पिस्तौल, इक पिस्तौल मैगजीन, पिस्तौल दे सत्त जींदा रौंद, AK-47 दे 25 रौंद ते किश विस्फोटक बी बरामद कीते गे न। इक जरूरी सूचना उ'नें मेदवारें जिनें आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू च डोगरी ते गोजरी दे कैजुअल समाचार वाचक ते अनुवादक जां कैजुअल समाचार संपादक लेई बनाए जा करदे पैनल लेई दरखास्त दित्ती दी ऐ, गी इतलाह दित्ती जंदी ऐ जे उंदा लिखित मतेहान यानी रिटन टैस्ट अगले ऐतवारें 18 सितंबर गी जम्मू दे सरकारी हायर सकैंडरी स्कूल मुबारक मंडी च लैता जाग। कैजुअल समाचार वाचक लेई टैस्ट बडलै 10 बजे कोला लेइयै 12 बजे तगर ते कैजुअल समाचार संपादक दे पैनल लेई टैस्ट दिनै 1 बजे कोला लेइयै 3 बजे तगर होग। मेदवारें लेई निर्देश ऐ जे ओह् मतेहान शुरू होने कोला घट्टोघट्ट 1 घैंटा पैह्ले मतेहान केंद्र उप्पर पुज्जी जान। कैजुअल टैक्नीकल असिस्टेंट दे पैनल लेई मतेहान बक्खरे तौरा पर लैता जाग, जेह्दे लेई तरीक दा ऐलान मगरा कीता जाग। पुंछ च बेरोजगार नौजवानें गी प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम दे बारे च जागरूक बनाने लेई जिला सूचना केंद्र, डीआईसी, च इक जागरूकता कार्यशाला दा सरिस्ता कीता गेआ। डीआईसी दे मजूदा कार्यवाहक प्रबंधक मुजम्मिल जमान होरें इक लैक्चर इस मौके पर दित्ता। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ। मैं प्रोजेक्ट मैनेजर मुजम्मिल जमान, डीआईसी पुंछ। आज हमने प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम के लिए अवेयरनेस के लिए लोगों की एक फंक्शन रखा था यहाँ पर डीआईसी, जिसमें यंग एंटरप्रेन्योर्स हैं, उनके लिए एक सेशन रखा गया था, जिसमें उसको अवेयर करवाया गया कि गवर्नमेंट ऑफ इंडिया की कौन कौन सी पॉलिसीज हैं, जिनके तहत वो लोन लेकर अपना बिजनेस एस्टैब्लिश कर सकते हैं, खुद भी एम्प्लॉय हो सकते हैं और लोगों को भी एम्प्लॉयमेंट दे सकते हैं। साढ़े संवाददाता ने इस कार्यशाला च शामिल होने आए दे किश नौजवानें कन्नै बी गल्ल कीती। मैं तहसील सुरनकोट से यहाँ पर आया हूँ, डीआईसी ऑफिस में यहाँ मौजूद हूँ। प्रोग्राम रखा हुआ था, यहाँ हमें इन्होंने ट्रेनिंग दी है, हमें ये बताया है कि ये जो पीएमजीपी स्कीम जो पीएम मोदी जी ने रखी है, तो हम कैसे इसका पैसा इन्वेस्ट कैसे कर सकते हैं, लोन लेकर हम बिजनेस अपना खोल सकते हैं। जी, मेरा नाम खालिदा कौसर है, ग्राम मेंढर। तो हम यहाँ आए थे पुंछ एक लोन सैंक्शन करवाने के लिए। तो यहाँ पीएमजी की ये स्कीम है, तो उसके तहत हमें यहाँ समझाया गया, पूरी हमारी क्लास दी गई है कि कैसे आपको फ़ायदा होगा। पोषण माह बारै लोकें च जागरूकता फैलाने लेई संगठित बाल विकास स्कीम ब्लाक बरनोटी पासेआ इक जागरूकता कैंप दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके जिला प्रोजेक्ट अफसर जोगिंदर सिंह जसरोटिया बी मौजूद हे। उनें आखेआ। 1 सितंबर से हमारा पोषण माह सेलिब्रेशंस पूरी स्टेट में चल रही हैं। उसी के तहत आज बरनोटी प्रोजेक्ट ने एक मेगा प्रोग्राम का ऑर्गेनाइज किया, जिसमें पोषण, नशा मुक्ति अभियान, प्रेग्नेंट एंड लैक्टेटिंग मदर की पर्सनल हाइजीन, प्रधानमंत्री मातृ वंदन योजना में जो नया प्रावधान आया है कि अगर सेकंड गर्ल चाइल्ड होगी, उसके लिए भी 6000 की एक मॉनेटरी सपोर्ट रहेगी, उसके बारे में तमाम वर्कर्स और सुपरवाइजर्स को हमने यहाँ पे जागरूक किया है। पुणे ते मुंबई च मकामी स्वशासन दा अध्ययन करने गेदे तकरीबन 50 जिला विकास काउंसल दे मैंबर, प्रधान ते उप प्रधान 5 दिनें परैंत वापस परतोई आए न। उधमपुर दे डीडीसी चेयरमैन लाल चंद होरें साढ़े संवाददाता अनिल दुबे गी इस बारै जानकारी दिंदे होई दस्सेआ। जो हमारा काउंसिल का टूर था, थ्री टियर सिस्टम है, अब वो जे&के में पूरी तरह लागू है और वही हम बाहर गए थे देखने। ये जम्मू के डीडीसी काउंसिल है, ये बाहर जाके देखे कि वहाँ किस तरह से मिलजुल के डेवलपमेंट हो रही है। वही हम भी वहाँ गए, हमने सीखा वहाँ के जाके। चेयरमैन गए थे, वाइस चेयरमैन गए, डीडीसी मेंबर गए थे। हमने जहाँ जहाँ टूर किया, वहाँ देखा कि किस तरीके से और कैसा उन लोगों का विजन है एक डेवलपमेंट को लेकर। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। मैह्कमा राई-बाई दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल सिविल सैक्रेटेरिएट च मीटिंग लोआइयै कैपेक्स बजट तैह्त ग्रामीण ढांचागत विकास फंड, आरआईडीएफ, नाबार्ड ते 2022-2023 तैह्त कीते जा'रदे कम्में ते केंद्री प्रायोजित स्कीमें ते पशु, भिड्ड ते मच्छी पालन मैह्कमे च इंदी अमलावरी दी प्रगति दा जायजा लैता। इस दौरान उनें बजट तैह्त लक्ष्य तैऽ करने ते कम्मै गी अंजाम देने दे निर्देश दित्ते। उनें गलाया जे जम्मू कश्मीर च पशु ते भिड्ड पालन लैबार्टरियें गी प्रमाणित करने दा कम्म बी तौले मुकम्मल कीता जाना लोड़चदा ऐ। उनें गलाया जे माल बच्छें दी गिनतरी ते बीमे दे कम्म गी बी यकीनी बनाना लोड़चदा ऐ तां जे लोक इंदे शा लाह् ठुआई सकन। डोडा दे जिला चुनां अफसर विशेष पाल महाजन होरें राश्ट्री ते क्षेत्रीय सतह दे सियासी पार्टी दे नुमाइंदें कन्नै मलाटी करी मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी 2022 बारै तफसीली चर्चा कीती। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे मुतलका प्रक्रिया 15 सितंबर शा 25 अक्तूबर तगर चलग। डीईओ होरें मीटिंग च मजूदा सब्भनें जनें गी जिला चुनां प्राधिकरण दा सैह्योग करने लेई गलाया तां जे नमें वोटरें दी शत प्रतिशत नामांकन गी यकीनी बनाया जाई सकै। मीटिंग दौरान बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे प्रतिनिधियें अपना फीडबैक ते सुझाऽ बी जमा कराए। एह्दे मगरा डीईओ होरें डीसी दफ्तर शा इक व्यवस्थित मतदाता शिक्षा ते चुनावी भागीदारी स्वीप एक्सप्रेस गी झंडी दस्सियै रवाना कीता, जेह्दा उद्देश्य 1 अक्तूबर तगर 18 ब'रे दे होई गेदे नौजवानें गी वोटर सूची च शामल होने बारै जानकारी देना हा। रामबन दे जिला चुनां अफसर मुसर्रत इस्लाम होरें कल मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी तैह्त बक्ख-बक्ख सियासी पार्टी दे नुमाइंदें कन्नै मीटिंग लोआई। इस दौरान डीईओ होरें मतदान केंद्रें दे युक्तिकरण ते रामबन ते बनिहाल चुनावी हलकें च नमें मतदान केंद्र बनाने बारै जानकारी सांझी कीती। उनें गलाया जे मतदाता सूचियें दी नजरसानी दी प्रक्रिया 15 सितंबर शा 25 अक्तूबर तगर चलग। उनें गलाया जे 1 अक्तूबर तगर कोई बी व्यक्ति जेह्दी उम्र 18 ब'रे दी होई चुकी दी ऐ, ओह् अपना नांऽ मतदाता सूची च ऑनलाइन जां ऑफलाइन तरीकें राहें दर्ज कराई सकदा ऐ। डीईओ होरें सियासी पार्टियें गी अपने-अपने बूथ सतह दे एजेंटें दी सूची जमा कराने ते इस पूरी प्रक्रिया च अपना योगदान देने लेई बी गलाया। मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी तैह्त बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे प्रतिनिधियें कल डीडीसी पुंछ होरें कन्नै विचार विमर्श कीता। मीटिंग च डिप्टी कमिशनर होरें सियासी पार्टी दे लीडरें गी गलाया जे ओह् पंचें सरपंचें दी सांझ भ्याली कन्नै नौजवानें च मतदाता दे रूप च अपना पंजीकरण कराने बारै जानकारी सांझी करन। मीटिंग च दस्सेआ गेआ जे मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी दी प्रक्रिया औंदी 15 सितंबर शा शुरू होग ते 25 अक्तूबर तगर चलग। इस दरान लोक मतदाता सूचियें च कुसा किस्म दा फेरबदल जां फ्ही अपने नाएं दी शमूलियत कराई सकदे न। इस सरबंध च 24 ते 25 सितंबर गी ते 1, 2 ते 15 अक्तूबर गी मतदाता केंद्रें च विशेष कैंप बी लोआए जाङन। कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल पांडे होरें डीसी दफ्तर कठुआ च बक्ख-बक्ख विभागें दे अफसरें कन्नै मीटिंग लोआई ते दफ्तरें दे कम्में गी ई-ऑफिस सरिस्ते तैह्त लेआने सरबंधी कम्में कारवाइयें दा जायजा लैता। राश्ट्री सूचना केंद्र दे सूबाई सूचना अफसर होरें इस दौरान डिप्टी कमिशनर होरें गी बक्ख-बक्ख विभागें च ई-ऑफिस अमलावरी दी मौजूदा स्थिति बारै जानकारी दित्ती। उ'नें दस्सेआ जे इस पूरी प्रक्रिया दे सरबंधा च मुलाजमें गी सिखलाई बी दित्ती जा'रदी ऐ। डीसी होरें इस दौरान ई-ऑफिस दे बक्ख-बक्ख फैदे, जि'यां समें दी बचत, कम्म दा कुशल प्रबंधन, कम्मा च पारदर्शता ते जवाबदेही लेआने बारै जानकारी दित्ती। डीसी होरें निर्देश दित्ते जे सितंबर दे अखीर तगर इस लक्ष्य गी हासल करने गी यकीनी बनाया जा। मुल्ख भरै च जारी कोविड कोला बचाऽ आह्ला टीका लाने आह्ली अभियान दे तैह्त अजें तोड़ी 2 अरब 14 करोड़ 77 लक्ख कोला मते टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। छड़ा पिछले 24 घैंटें दौरान गै 21 लक्ख कोला मते लोकें गी कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका लाया गेआ ऐ, जिसलै जे कोरोना जांच दा कम्म बी बरोबर जारी ऐ ते पिछले 24 घैंटें दौरान 3,76,000 नमूने दी कोविड जांच कीती गेई ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सब्भनें राज्यें अग्गें आह्वान कीता ऐ जे ओह् अमृतकाल दौरान भारत गी विज्ञान ते प्रौद्योगिकी दा कुल संसारी सतह दा इक केंद्र बनाने लेई किट्ठे रलियै कम्म करन। उत्तरी कश्मीर दे बारामूला जिले च सुरक्षा बलें लश्कर-ए-तैयबा आतंकी संगठन लेई कम्म करने आह्ले च'ऊं जनें गी गिरफ्तार करियै उंदे कब्जे शा हथ्यार, गोली बरूद ते विस्फोटक बरामद कीते न। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें केपेक्स बजट तैह्त केंद्र आसेआ प्रायोजित पशु, भिड्ड ते मच्छी पालन सरबंधी स्कीमें दी अमलावरी ते प्रगति दा जायजा लैता ते जम्मू प्रांता दे सब्बै जिले 15 सितंबर गी शुरू होआ 'रदी वोटर लिस्टें दी नमें सिरेआ नजरसानी दे कम्मै लेई त्यार न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।